वो गाया करते न्यू। कदे बड़े भाई राजकृष्ण और हम गाया करते, जब मैं इसा ए होया करता काचा हा, और वो इसा हा होया करता ठाडा हा, तो वही सीन याद आता है। तो एक रागनी आपके मध्य है। ऊं तो न्यू कोई वार्ता मत दिए, लेकिन भाई ये फरमाइश करी गई इस रागनी की, जै ना बताई तो फिर स्वाद में फर्क रह जाएगा। कि जिस वक्त वो नरसी 10-20 बाबा जी लेके और अपनी बेटी हरनंदी के यहाँ भात भरने के लिए चला जाता है। पनियारिया ने जाके बताया, बेबे, ए हरनंदी, तेरे बाबू ने तो चाला कर दिया। के करया? ए बेबे, 10-20 बाबा जी लेके अर आड़े भात भरन आ गया। आए, कुछ सामान भी ले रहे हैं। देख बेबे, जो उनका सामान वगैरह, कुंडी, चिमटे, सोटे, चिलम, उनकी तो कसर नहीं, और कोई सामान दिखा नहीं। आए, कुछ तीळ तागा भी ले रहे हैं। हे तू तीळ तागे की बात करे, वो तो आप थोड़े थोड़े लत्ते पहर रहे हैं, कड़े की तीळ तागा ल्यावें थे। पनिहारी चली जाती है, हरनंदी बहुत दुखी हुई। लोगों, सारा शहर सो जाता है। रात को मौका पाके अपने पिता से मिलने के लिए ठाकुर द्वारे में जाती है हरनंदी। आवाज लगाई कि पिताजी, फाटक खोल। फाटक खोली, हरनंदी ने भाज के छाती में टक्कर मारी। ओ पिताजी, मैंने तो आपको मरया मना लिया था, क्यों मेरे को दुखी करने इन बाबा जी का सिर जोड़ के आण बैठा। अब लोगों, सारा शहर सोया हुआ, रात नै बाबू बेटी बात करते हैं आपस में। हरनंदी धिक्कारती है और नरसी उसको पुचकारता है। कैसे? आइए, एक रागनी आपके मध्य है, है ना? ओ बेटी के घर एक बाप का आणा। यो ते हो सै दुख बीमारी में। हे बेटी हरनंदी, या के बात कही है कि बेटी के घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में? बिल्कुल पिताजी। हे बेटी, मैं सारी बातां नै जाणू हूँ, तेरे ते पहले टूक खाण सीख्या था, पर बेटी मेरी मजबूरी को समझ, मेरी लाचारी को समझ। ऐसी के मजबूरी हो गई थी तेरी? बोल पिताजी। बेटी, मैं बताता हूँ तेरे को मेरी क्या मजबूरी। ओ बेटी के घर बाप का आणा, यो ते हो सै दुख बीमारी में। हे, और नहीं था कोई आवण वाला, न्यू आजा लाचारी। हे बेटी के घर बाप का आणा, मेरा वो सै दुख बीमारी में, और नहीं था कोई आवण वाला, तू आ गया लाचारी में। बेटी के घर बाप का आणा, वो सै दुख बीमारी में, और नहीं था कोई आवण वाला, तू आ गया लाचारी में। सभी भाइयों का बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद। देखिए भाई, सम्मान करो, समय का अभाव है। नाम बोलेंगे सारे के, तो और टाइम बीतेगा, टाइम लगेगा। कलाकार बहुत सैं, सम्मान करो, आपका सर माथे है। जिन भाइयों ने भी मान सम्मान किया, बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद। देखे लाचारी में आ भी गया तै। ओ लाचारी में आ भी गया तै। खाली हाथां आणा। खाली हाथां न्यू आजा, ना हाथ धर के लाणा था। लाणा था तै, और के हाथ पुछाणा था। आप पहुंचावे श्री कृष्ण जी ने मेरा प्रण पुगाणा था। अरे आप पहुंचावे श्री कृष्ण जी ने मेरा प्रण पुगाणा था। देखे किस किस ने सुख पाया सै बता। ओ किस किस ने सुख पाया सै। बता उस छलिया की यारी में। उस छलिया तै यारी करके मैं बैठूं अटल अटारी में। ए बेटी के घर बाप का आणा, वो सै दुख बीमारी में, और नहीं था कोई आवण आळा, तू आ गया लाचारी में। ओ, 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 अटल अटारी में बैठण का। ओ अटल अटारी में बैठण का। क्यों झूठा विश्वास करे? ये झूठा विश्वास नहीं मेरा, वो सबकी पूर्ण आस करे। देखे पूर्ण आस करण आळे ने जाके कड़े तलाश करे। तलाश करण की नहीं जरूरत, वो घट घट के में वास करे। तलाश करण की नहीं जरूरत, घट घट के में वास करे। घट घट में वास करण आळा वो। घट घट में वास करण आळा वो। नामी चोरी जारी में। ये चोर कहो चाहे जार कहो, मेरी सुरती कृष्ण मुरारी में। बेटी के घर बाप का आणा, हो सै दुख बीमारी में, ये और नहीं तो कोई आवण आळा, यूं आ गया लाचारी में। ओ हो, ओ हो, हो हो। देखे रीत जगत की के जाणे वो। ओ रीत जगत की के जाणे वो। ढोर चरावण आळा सै। ढोर चरावण आळा था, इब चक्कर फिरावण आळा सै। देखे महाभारत में भाई भाई आगे नाश करावण आळा सै। करे पाप का नाश धर्म की वो नीम धरावण आळा सै। करे पाप का नाश धर्म की वो नीम धरावण आळा सै। देखे 10 मुंड्या ने लेके ने तू। ओ 10 हो सै दुख बीमारी में, और नहीं तो कोई आवण आला, तू आ गया। श्री लक्ष्मी चंद गुरु जी कह गए, लक्ष्मी चंद गुरु जी कह गए, वाहे होगी बात सही। यो राम स्वरूप भी उसका चेला, टोहे जा सै नहीं नहीं। देख भाई चार मरे मेरे हाथ, माता सुर्ग सिधार गई। इब क्या की खातर के करना, न्यू सोच हरी की सर गई। क्या की खातर के करना, सोच हरी की सर गई। देखे इतने दुख देखण की खातर, इतने दुख देखण की खातर। ये चलती काना गाड़ी हो, सोनाम धरे बेकारी। बेटी के बाप का आणा, हो सै दुख बीमारी में, ये और नहीं तो कोई आवण आला, न्यू आ गया लाचारी में। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत जोरदार तालियां भाई। और ये